का हो भैया, हमने के न्योता देले रहला। देखत बाटी तोहरा अभी सब्जिए नहीं भइल बा। कहला कि जल्दी बगने आवा लोगन खाना वाना खाएला। हमन थरिया उरिया लेके आए गनी भैया, तोहर सब्जिए नहीं अभी भई। अरे भैया, लोगन न्योता देले रहनी उ ठीक बा, तनी 5 मिनट इंतजार करा। अब्बा सब्जिया हो जाले ना तो सबके खिया देहल जाला। का हो भैया, लोगन ढेर भूखा गइल बाटा का। लोगन थरिया उरिया लेके चलेला। ये मर्दवा नहीं तले देखत नहीं बाटा कि अभी सब्जी नहीं भइल, तले थरिया लेके चलेला लोगन। अरे तो मर्दवा जाके तो जल्दी जल्दी कहला कि जल्दी बगनी आवत, हमन जल्दी बनाएगी नहीं। हमने का पता बा अभी तो सब्जी उब्जी नहीं बनल बा। अच्छा ठीक बा बाबू, तनी जा गौवा भर घुमा दा सबके ने उतवा कदा, तनी जल्दी बगनी आवा लोगन। सब्जी उब्जी हो गइल बा, चावल वाल हो गइल बा, कुल खाली खाना खियाओ के बाद जा और गांव के लइका उइका हन बुला ले। अरे बाबा, तू पगलाइल बाटा मर्दवा, नहीं तले हमारे जाल जाए न्योता घुमाए तुम्हारे घरवा का कुल का करी है योगी भैया, का करी है बैठ के। अरे जवन मर देख ले सो जो कहिया मर देखा मार हीरो बनत बाटे। अरे अखिलेश भैया, तनी हो के कह दिया हो, हम ना रहल भाव करे घरवा कोनो के ना कहनी कह दिया। जल्दी बगन कुल खाना वाना खा लिए 8 बजे ले बंद हो जाई, खा पी के सभी बरोबर हो जाई। कहाँ जात बाटे मर दे अखिलेश, ये खरो लड़ऊ जात में ना लोग के काम करी कुल लगन करान का।